सद्गुरुनाथ महाराज की, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की, गुरु ईश्वर सिंह भगवान की, सती सामकी मातोश्री की, दिलीप महाराज की। तोन हाक मारो सगुणा शाबाश। वाह मेरे भाई। आया, आयो, आया, आयो, आगे दो। आन गुर तारी वाट आए, दो, अरे, आए। सांभळो प्यारे भाईयो, 2012 रे my all India बंजारा समाजेन मारे तर्फेती, मार मंडळेर तर्फेती सारीर तमार हार्दिक स्वागत करतो हुयो आंगेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। कॅसेटेर नाम छ प्यारे भाईयो, भीमा नायकेर वाया। ई जो सीडी कॅसेट छ, आप श्रोता लोकुन सारीन मार एक विनंती छ, कुरनार कंपनीर कॅसेट ओरिजिनल खरीदी करेर प्रयत्न करो। कारण का तम डुप्लिकेट कॅसेट लेरे छो, तम डुप्लिकेट कॅसेट जर लेते विये तो आतेती आंग कॅसेट बनायेर हम बंद करेवाळ छा। कारण का डुप्लिकेट माल लेलेताणी घरेर माई तमार डुप्लिकेट कॅसेट चालरी कोनी। दुसर वात, जर दिटे तो कंपनी वाळेरो फायदो छेनी, ओर माई गायक लोकरो फायदो छेनी। म सारी लोकुन मार हात जोडताणी विनंती छ, जत डुप्लिकेट कॅसेट जर दिसावती विये, वो कॅसेटेन लो तो मत, पण वो जत दिसावो तो बाळेर प्रयत्न करो, अन ओरिजिनल कॅसेट लो, ओरिजिनल आवाज सांभळेन मळिये, ई विनंती तमेन करताणी आंग भीमा नायकेर लगे कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। मार परिचय तमेन छ, नेहमी करता म सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड। अन येरे माई हमारे आजेरे कार्यक्रमेरे अध्यक्ष हमारे दिलीप महाराज, शेषराव महाराजेर सुपुत्र ऊ छ, ओरे साथोसाथ दिलीप महाराज, अशे प्रकारेती प्यारे भाईयो आता हजर छ। अन वोच प्रकारे सोलापुरेरे हमारे दिगंबर भिलू चव्हाण, वो आज हजर छेनी, ओर सुद्धा अध्यक्षेरे हेट ई कॅसेट छ केन हरकत छेनी, ओर सुद्धा आशीर्वाद पाठीशी लेन लगे कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। मारे तर्फेती आणि सारीरे मंडळेर वरती ई संस्थान आचो चलावच करन दिलीप महाराज येर म हार घालताणी बडे प्रेमेती स्वागत करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ये मंडळेर तो तमेन परिचय छ। प्यारे भाईयो, मारो जुल्लो झिलकरी आणि नंगारा वादेकरी हमारे उत्तम राठोड, आणि एर माई कोरसेन साथ देवाळ हमारे शिवाजी राठोड, विजयेश राठोड, ओच प्रकारे नंगारा वजावाळे हमारे राजाराम राठोड, ढोलकी सम्राट हमारे श्रावण सुतार, आणि एरे माई प्यारे भाईयो, हमारे मन वेळोवेळी सहकार्य करेवाळो मारो साळो विजय गुरुजी गड उमरीर, ओर सुद्धा सहकार्य मानताणी हमारे किरण राठोड वागी, ओच प्रकारे प्यारे भाईयो माणिक राठोड, ओर सुद्धा धन्यवाद। अशे प्रकारेती निलेश चव्हाण, ओर सुद्धा म लाखो बार धन्यवाद सारीर मानताणी लगे आगले कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की। मारे रामजी नायकेरो कुळ देखलो। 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 यान रामजी रामावत राठोड घर। यान तीन बेटा ओर तारे सुंदर। ये माते मा बिनार शरण धनलो। मारे रामजी नायकेरो कुळ देखलो। यान रामजी रामावत राठोड घर। यान तीन बेटा ओर तारे सुंदर। हे मा के मा बीमार चरण धरलो। ओ ना धोगलो के। मारे रामजी नायकेरो कुळ देखलो। आओ, हो, हो, अरे भाइयो। हा। रामजी रामावत। अरे वा। अन ओर तीन छोरा, तीन। छोरा। पुत्र जन्मावा ऐसा गोंडा त्याचा त्रिलोकी झेंडा। असे तीन छोरा जन्मेन आये। अरे वा पुत्र। हेमा, खेमा, हा, हा, आणि भीमा, तीन बेटा, तीन। बेटा। तीन भाई वेते ते पणी। हा, हा। हे तीन भाई हरी सुंदर जोडी। याना एक आगा एक काम कर रूडी रूडी। हानु याडी बापेरी अरे वात मानलो। ओ मारे रामजी नायकेरो कुळ देखलो। आओ, हो। नायकेन तीन बेटा। हा। अरे भाइयो, अरे वा, पण तीनी बेटा। हा। और कोई जगो जागा जमी झाड़ू करे। हा, झाड़रे, झाड़रे। कोई गोबर नाकू करे। अरे वा, वा, कोई लकड़ी फोड़ू करे। हा, देख बाबू बेटारो काम। हा, हा। अन याडी बापेर बेटा वात मानेवाळ। हा। आजे लगत जो सेवा भायारो नाम अंबर छ। हा, छ रे बाबू, छ। गोरूर माई। अरे वा, वा, वा। आवडा जो पौराण महत्व छ। शाबास। आज रामराव बापून जो वातरा महत्व छ। हा। ओर खदान कतेती लागी, वा, वा। क याडी बापेर बेटा वात माने, हा। अन आंग देखो अब सेवालाल, हा, हा। भीमा नायकेर वाया वेर बाद सेवालालेर जन्म कसे पद्धतीती गोरूर माई अंबर वेगो, अंबर। पण रामजी नायकेर काम कसो वेतो तो? कसो? रामजी नायकेरो सुखी परिवार। अन न्यायेन साबी खरी उतर। कोनी न साबेरे मायाला भारी बोलो। मारे रामजी नायकेरो कुळ देखलो। यान रामजी नायकेरो सुखी परिवार। ए, बोला, बोला, बोला। अन न्यायेन साबी खरी उतर। कोनी न साबेरे मायाला भारी बोलो। मारे रामजी नायकेरो कुळ देखलो। हो, हो, हो। आसो नायक। अरे वा, आसो नायक। म कूचू आसे नायक हमारे भारतेर माई। हा। तांडा तांडार माई। अरे वा। रामजी नायक सरीको जर मनक्या जर वेगो। हा, वसेज नायक वेगेच महाराज आब बी। कोनी? हा। वसे नायक कोनी वेगे। हा, कसे? रामजी नायकेर नीती चोख, नीती। रामजी नायक नसाब जर बेटो, हा, कनाई लबाडी केनी। हा, बोलो कोनी। केनी झूटो। अरे वा, बोलो कोनी, बोलो। केनी गोडो न वाताणी वाते। हा, कोच कोनी। कोच कोनी। आबेर नायक। अरे वा, नायक, आबेर नायक तो कमत मारो। म कूचू ये नायकेर बाबतीम केन लग जाय तो रिस आय। जाय दो कथा। हा, हा। करताणी प्यारे भाइयो। हा, हा। अतरातीज नव्हे तो। हा। गोर गरीबेरी फिकीर वेती। बोल भाई बोल। ज्यान खबर लेऊ कर सांज परबाती। कोनी नसाबेरे माई टोचन बोलो। बोल बोना जगालो। मारे रामजी नायक। यान खबर लेऊ कर सांज परबाती। बोला, बोला, बोला। अन गोर गरीबेरी फिकीर वेती। कोनी नसाबेरे माई लबाडी बोलो। मारे रामजी नायक। रामजी नायक। हा, हा। तांडे तांडेर माई फर। हा, फर महाराज, फर। जे तांडेरे माई सण, दवाळी, दसरा हो, जे जे आवगो। हा, हा। जाताणी खबर ल। हा, ल, ल। केर चुलो चाल रो छ। अरे वा, केर गोर गरीब छ, केर केर चुलो चाल रे छ, जको खबर ल उंदुर। केर भुके सुते वेरे छ। अरे वा, वा, वा। वोन नायक कच, वोर नाम नायक। असो नीतीम चोख। असो नेमेन चोख। करताणी प्यारे भाइयो। अरे वा। पण वोर भीमा नामेरो छोरा, हा, हा। वायान आवगो, वायान। आवगो। नानक्याती छोरा रे मोटो रे वेगो। यान वायान देख उतो आवगो। केरे लोक रे एरिया सगाई देगलो। बोल मारे रामजी नायकेरो कुळा देगलो। यान नानक्याती छोरा मोटो रे वेगो। अन भीमा नायक वायान आवगो। केरे लोक एरिया सगाई देगलो। बोल बोना धोकलो। बढ़िया। मारे रामजी नायकेरो कुळा देगलो। ई काय? हो, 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 प्यारे भाइयो, हा। भीमा नायक। अरे वा। नानक्याती। हा, मोटो वेरो। वायान आवगो। आवगो महाराज, आवगो। लोक काई केला? काई? के भीमार आब सगाई देख रे रामजी नायक। हाव, हाव, हाव। अन आबेर छपच्या पर। आबेर छपच्या पर तो जेर जको देखते हिंडरेच महाराज। आब डायरेक्टच कनेक्शन कर रे छे, डायरेक्ट कनेक्शन। कर रे छे। पण वो डायरेक्ट कनेक्शन किदो कोनी। हा, कोनी किदो एरनिया। रामजी नायक विचार किदो। हा, कसो असं जाई मळमळ। कोनी का? हा, हा। करताणी कूचू प्यारे भाइयो। हो। रामजी नायक, हा, हा। बामणेन बलाय क आब सासी जेर वाया करणू, वाया। करणू। रामजी नायक बामण बलायो रे राम। नायक बामणेन बलाल दिनो। हा, हा। बेसेन घाल दिनो। अरे बाबा। अन वोन केलागो, हा। जल्दीशी केलागो मार भीमा नायकेर वाया करेर छ। हा, हा। एर केलागो अशे प्रकारेती, एर कुंडलिका देख, कुंडलिका। देख। बामण वो टेमेरे उपरिया। काय कीदो? बामण पजागन। यान धर्मणी छोरीरो नाम बतारो। जयराम नायकेरी छोरी सोबत रे राम। अरे भाईयो, हा, हा। वो वेळारे उपरिया, अरे बाबा। बामण पंचांगन वाचो। हा, वाचो, वाचो महाराज। हा, रामजी नायकेन केलागो। हा, हा। नायक, हा। एक छोरी छ। हा, वा। चित्तूरगड। अरे वा। जयराम जाधव। हा। एर छोरी केलागो धर्मणी। वा माता। आहा, हा। अन वोर जोडा सोबत, वोरे सोबत भीमार जोडा। सोबत। वो टेमेरे उपरिया प्यारे भाईयो। काय हो बाबा? रामजी नायकेन वात पसंद आवगी। हा, पसंद आई, पसंद आई। हेमा खेमा भीमान भी पसंद आवगी। हा बा। तांडे वाळेन। अरे वा, पसंद आई। अन वो टेमेरे उपरिया केलागो। हा, हा। नाने मोठेन म्हातारेपणी। अन वाया करेरी दिने तुटी। चित्तूरगडे अन जाणो लागत रे। अशे प्रकारेती प्यारे भाईयो। हा, हा। वो वेळारे उपरिया। अरे वा। नाने मोठे जनतान वात पटगी। हा, पटी महाराज, पटी। अन वोच कुळेरे माईरो प्यारे भाईयो। हा। हमारे दिलीप महाराज। अरे वा। वोन भी वात पटगी। हा, पटी। कोनी के? हा। अब वात वोन पटगी करतानी, हा। ये चालू कार्यक्रमेरे माई, वो एक सप्रेम भेट देरो छ, सप्रेम भेट। देरो छ। दीपक शेठ रत्नागिरी, वसंत राठोड रत्नागिरी, तुकाराम शेठ देवगड, तुकाराम पुजारी तळमटी तांडा, वासु शेठ नावदगी तांडा, माणिक राठोड अलिबाग, दिलीप महाराजेर सेवक अन वोरो भाई भी प्यारे भाई अशे प्रकारेती हमारे विजय गुरुजी, ओच प्रकारेर अशे प्रकारेती किशन राठोड, गप सावळगी तांडा, वोरे सामेती दामू ठेकेदार, वोरे सामती सुद्धा अशे प्रकारेती प्यारे भाईयो, 5000 रुपयार सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद। आणि हे नगदच खिशेम घालू छू सेवालाल महाराज की जय। अशे प्रकारेती, हा, हा। भीमा नायक बामण बलायो रे। एक, दोन, तीन। अन रामदेव नायकेन आनंद हुयो। अन एक धाड़ीन कन बलायो। ढाडीन कन बला लिदो रामजी नायक। बलाय, कन बलान बसारो महाराज। अन वो ढाडीन केलागो। हा, हा। ए बापू, हो। तू जो। जो, जो। चित्तूरगडेन जलाक। अरे वा। अन मार भीमा छोरार केलागो। हा, मन वाया करेर छ। हा। अन जोड़ावाड़ा देकन आजो, जोड़ावाड़ा देकेन। अन वो वेळारे उपरिया प्यारे भाइयो। हा, हा। अशे प्रकारेती ढाडी। अरे वा। रामजी नायकेर पगेर माई पडगो। हा। अन जारोच कत? कत? चित्तूरगडेन जारोच, चित्तूरगडेन। भीमा नायकेरे सगाई कारण। भीमा नायकेरे सगाई कारण। भले भाई, भले। हाते माई सारंग लेन ढाडी जारो वाटेती। गीत बोले लागो तो तन मन धनेती। रामजी नायकेरे कुळे माई। जयराम दादा मेरे घर दान राम राम। आओ, हो, हो, का रे भाइयो, हा। वो वेळारे उपरिया, अरे वा। अशे प्रकारेती, हा। ढाडी निकळो। अरे वा वा। कत जारोच? हा, जयरामेर घर। चित्तूरगडेन धर्मणी छोरीन देकेन, छोरीन। देकेन। अन जारोच, हा। दन रातेरो परवास वोरो वाटे पयान भेटोच। यान शीळ छेनी देखताणी छूटा जलम दिनोच। शांती समाधान मने नगर। जयराम दादा मेरे घर। हो, हो। वाटेरे उपरे निकळो। हा। वाटे पर ठंड छेंडी देख लिदो। वा रे वा वा। ओर हेट बेसगो। बेटो, बेटो महाराज। छुटा चलम पिदो। हा, पिदो, पिदो। अन कना जाऊं, कना जाऊं। भीमा नायकेर सगाई करेन कुण जारोच? कुण? ढाडी। ढाडी जारोच। अरे वा वा। काई जमानो रे। हा। अन आबेर जमानो। हा, आबेर जमानो। तोन मालम छेनी काई? हा, सेज मालम छे ढेर, पण आप काय करिया, तूच के दे। कोनी का? हा। आबेर जमानो प्यारे भाइयो, हा। मिस कालेरो आगो, मिस कालेरो। अब मिस काल बोल रे नी, गाना तोन मालम निकळो, मालम छे। हा, मालम छे, मालम छे। काई गाना निकळो? वा रे वा। जो मत दूर। ए लाग हुर हुर, मार कना दरे दीदो, वेळ पडी तो बोल दीदो, मन मिस काल कर दीदो, मन मिस काल कर दीदो, मन मिस काल कर दीदो। हो, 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 हो। ई काळ मान आवगो भडाब। वा रे वा, मन मिस काल करती जोगस। मिस कालेरो जमाना आवगो, डायरेक्ट कनेक्शन करेला, डायरेक्ट छोरी देखेला। बडी प्यारे भाइयो, खानदानी व्यवहार म्हणजे भीमा नायकेरो खानदानी व्यवहार वेतो तो रामजी नायकेरो। हा। करतानी भीमा नायकेर सगाई करेन। वा, वा। ढाडी वो झाडे हेटेती उठो, हा। अन आंग निकळो, आंग। अशे प्रकारेती, हा, हा। चित्तूरगड ढाडी पूचो जयराम जाधवनी कोट। बेसेन वोन आसन घालो, खबर बाजी पूछो। तारो कते आरो तारे मुका। हा, हा। हा, पूछो, पूछो। जयराम जाधव देख लीदो। हा, दिटो महाराज। बेसेन आसन घाल दिनो। हा, घालो। अन वोन केलागो, हा, तार कतेर मुकाम छ। अरे वा। तार कतेरो गाम छ। हा, सारी खबर पूछ लीदो, खबर। पूछ लीदो। जयराम जाधव ढाडीन एवढी बोलरो छ। हा, बोलरो, बोलरो। पण ई सगुणा मातार अवतार छ जू छ धर्मणी माता। अरे वा, वा, वा। वोन पत्तो लागो, पत्तो। लागो। मालम वेगो धर्मणीन पाणी लोटा भरारी। माते परिया पदर लेताई मुंडो ओरो पुरारी। बाबा केरो असा माळन दे ढाडी। जयराम दादा मेरे घर दान राम। शाबास। यान मालम वेगो धर्मणीन पाणी लोटा भरारी। माते परिया पदर लेना गा, गाल बूतो पुरारी। बाबा केरो असा माळन दे। वा रे सेवालाल। वा, वा, वा। हो, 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 प्यारे भाइयो, हा। असे प्रकारे ती अरे वा। धर्मणी छोरी, हा। धन्य वो माता। हा, धर्मणी। धन्य, धन्य केळो वो मातान। कोनी के? हा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। हा। तया धारी एक वाटे देवा। वा रे वा, वा। सात्विक वृत्तीर बेटी। हा, सात्विक। पाणी लोटा हातेर माई। हाव, लाई। हा, मुंडो पुरली दी। वा रे वा, घुंगटो बोळे बडे मोसरे ती आताडी ढाडीन पाणी देरी छे, ढाडीन पाणी। देरी छे। अबेर छोरी मुंडो पुररी छ काई महाराज? हा, याडी बाप पुररे तो वगाडो करन मुंडा गारी जाबेरी तो। हा। अबेर छोरी। वा रे वा छोरी। अबेर लोक तो आदेच वगाडे हिंडरे छे, आदेच वगाडे। हिंडरे छे। पण येर याडी बाप कुळ आचो, हा, हा। ओरे घरेरे माई असनो रत्न। अरे वा। सेवालाल करनच पैदा होयो, सेवालाल करन पैदा होयो छे। अतरा तीज नव्हे तो प्यारे भाइयो, उजी आंग देखो। हा, हा। नजर फेरन ढाडी दीटो छोरी सुंदर दिसत। ब्रह्मजी नागेर भीमा छोरा छोरी ओन सोबत। भीमा धरमणीरो नातो जोड ढाडी। हा, हा, हा। शाबास। याना नजर फेरन ढाडी दीटो सुंदर छोरी दिसत। ए, बोल भाई, बोल। रामजी नागेर भीमा छोरा जोडा ओना सोबत। भीमा धरमणीरो नातो जोड। हा, हा, हा। वा रे मेरे भाई। हो, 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 अरे उपरिया बरहाल। हा, हा। नजर फेरन ढाडी देख लीदो। दीटो, दीटो, तेडी नजरे ती। छोरी सुंदर छ। हा। भीमा नायकेरो। हा, धर्मणीरो जोडा सुंदर सोबत केलागो। धर्मणीरो जोडा। हा, सुंदर सोबत, सुंदर। करताणी केलागो। हा, हा। इंदेर आबा नातो जोडताणी ढाडी काई किदो। काई? वो टेमेरे उपरिया प्यारे भाइयो। हा। चित्तूरगड छोडो। वा। अन होटो रामजी नायके कन आरो छ। रामजी नायके कन आरो छ। भीमा धरमणीरो नातो जोडो रा ढाडी। घर आयो रूड़ी। घर आयो। भीमा धरमणीरो नातो जोडो रे ढाडी। रामेरे दिनो हाते मा। अन भीमा धरमणीर पाकी रे वा। लिदो भेट रे शेवट भरोस पकडी। बढ़िया। हो, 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 अरे भाई, वेळारी उपरिया। हा, हा। अशे प्रकारेती। अरे वा। धाडी केलागो। हा, हा। जयराम जाधव। अरे वा। भीमा नायक। हा। तार छोरी धरमणी। हा, ई पक्की वात वेगी, ई पक्की वात वेगी। अन म ताबडतोब केलागो रामजी नायकेन सगाई सारू होटो वाट लगाऊं छु, वाट। लगाऊं छु। चित्तौडगड छोडन धाडी रे जा। अन जयराम जाधव लारेती दिनो जो। लिदो तारेगी हाते रे माई लगडी। चित्तौडगड छोडन धाडी रे जा। जयराम जाधव लारेती देरो जो। लिदो तारेगी हाते रे माई लगडी। हो, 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 धाडी चित्तौडगड छोड दिनो। हा, हा। आणि एकदम प्यारे भाईयो, रामजी रामावतेरे कन आयो छ, रामजी रामावतेरे कन। आयो छ। आताणी पगेर माई पडगो। हा। आणि ओन केलागो बापू, अरे वा। जो जयराम नायक छ, हा। ओर छोरी धरमणी, अरे वा। देखणीम स्वरूपवान छ, हा। सात्विक वृत्तीर छ, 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 भीमा नायकेर सोबत जोड शोभा छ, जोड। शोभा छ। रामजी रामावतेरे कन आन अन भीमारे सारू सिंगासणी आची म दी। मत कर रे वेळा करे ताई घडी। रामजी रामावतेरे कन आन बे। अन भीमा सारू सिंगासणी आची दी। मत कर रे वेळा धाये धाये घडिया। वाह, वाह। हो, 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 रामजी रामावतेन के दिनो। हा। जलाक, हा। भीमार सारू सिंगासणी आची दिटो। हा, आची दिटो छु केलागो, आची। वडत्या लोक छ। वारे वा, वा। जाधवेरो घरियाणो छ। हा। धरमणी सुंदर छ। वारे वा, वा। अन केलागो गुणेर माई आछ, गुणेर माई। वो वेळा रे उपरिया रामजी नायकेन। हा। रामजी नायकेन आनंद चित्तौडगडेन चालन आया। किदो सिंगासणी मुतो वोई रे घडी। रामजी नायक, हा। चित्तूरगडेन चलोगो। चलोगो, चलोगो। जयराम नायकेर कन चलोगो। हा। धर्मणीर। अरे वा। आणि भीमा नायकेर सगाई कीदो छ, सगाई। कीदो छ। कवडा नेमेती काम चालू छ। हा, चालू छ। कतरा मोसरेती काम चालू छ। अरे वा, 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 वा। इंदेर औलाद आज का कोनी व, का कोनी? पछे वो वेळारे उपरिया, हा। सगाई करेरे बाद, अरे रामजी नायक केलागो, हा। आ वेळ करेरे छेनी केलागो, जल्दी बामणेन बला, बामण। बला। जयराम जाधव एक मनक्यान मेलताणी। हा। आन लायो, लायो रे। आ बामणेन बलान। रामजी बापू। शाबास। याना चालो यारो रे। आ बामणा ओदा चालो यारो। याना बामणा यारो रे। आ तारी एक देखा रो रे। बाप रे भाई, शाबास। बोवा, बोवा, रामाने, आ सेवाला। हो, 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 करे भाईयो, हा। अशे प्रकारेती रामजी रामावत, हा। जयराम जाधव, दोई बेटे वेरेच्या बामण आवगोन पंचांगन लेलदो, पंचांगन। लेलदो। अन वायार तारीख काढरेच, वायार तारीख। काढरेच। अरे अब कती बामण बलाणो छेनी, कती डाये साणेन बला लेणो छेनी। हा, हा, hello, hello. Hello. के दिनेक सगाई वेजारी। वेगी, वेगी, वेगी। फोने पर पावण बला लेरेच अब तो। कोनी क? हा। हुंडा भाडा बोलरेच। हा, हुंडा भाडा, हुंडा भाडा। हुंडा भाडा बोलन सगाई कररेच। अरे वा। पेनार काळेर माई काई हुंडा भाडा बोले? वसो काईच कोनी वेतो तो। कोनी मालम वेतो रे बापू। करताणी परे भाईयो, हा, हा। अशे प्रकारेती, वा। जयराम जाधव बामण बला। यान वायारी वोता तारीख ठेरा। वेगी करताना जगदंबा रे आडिया। जयराम जाधव, हा। भीमा नायक, वायार तारीख काढी दे, वायार तारीख। अन रामजी नायक वोतेती, हा, हा। प्यारे भाईयो, कत आरोच, घरन चालन आरोच, घरन चालन। धने केणु बापू रामजी नायकेन चालन चलो आरो उतो घरेन। हा, हा। अन भीमा नायकेर वायार लागो तयारीन। ए, बोल, बोल। माने माई वोरो माळा पारे धराओ। बोल मारे भीमारो वाया करणो राओ, करणो रे या। शाबास। रामजी नायक बलायो से लोकुना वाया करणू लागच भीमार आपणेन। अन चालो जावा से बळन चित्तूरगडेन। बेटी बेटारो विचार लीधो जरा। बेटी बेटारो विचार लीधो जरा, लीधो जरा। हो, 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 रामजी नायक आवगो। हाव। आताणी वा, वा। ओर जो दुसरे बेट बेटा वेते ते, हा, हा। हेमा आणि खेमा। खेमा, हा। इंदेन केलागो, वा। अन सारी टांडेवाळेर विचार लेताणी, हा। प्यारे भाईयो तयारी कर लीधो, अन चित्तूरगडेन केलागो, भीमान वायान ले जाणो छ, वायान। ले जाणो छ। रामजी नायक स्वतः फरताणी। अरे वा, वा, वा। टांडेवाळेन हाक मारो, हाक। मारो। आशो हाक मारो प्यारे भाईयो, हा। आशो हाक मारो। आशो। रामजी नायक दीनो झोलो टांडेवाळे ना रे, बोलो मारे भीमारे। चालो, चालो रे, चालो। आहा। ओ चित्तूरगडेन चालो, चालो रे, चालो। मारे भीमारे। शाबास। ए रामजी नायक दीनो झोलो। रामजी नायक, हा, हा। भीमार वायार सारू। हा। सारी टांडेम फररो छ। हा, फररो, फररो। ए काकी दादी। ए नानक्या मोटेन बलातो फररो छ। अन चालो कलागो, हा। आपणेन कलागो भीमा नायकेर अक्षिदा नायकेन चित्तूरगडेन जायेर छ, चित्तूरगडेन। देखो, हा। अवडा नायक रेर बाद। अरे वा, वा, वा। कवडी नम्रता छ। हा, कतरा नानक्यापणो छ ओर आंगी। अन आबेर नायक। हा, टिळान जारे जो कोई मालम वेरो कोनी, आपण वायान जारे जो कोई मालम वेरो कोनी रे बापू। कोनी के? हा। अन वो टेमेरे उपरिया। हा, हा। तांडे माई रे बाई रे बोली। अन भारी भारी रे वो तो कपडा पेररी। बोल भाई बोल। जीवे ऊपर सणगार घालरी। बाबा। याना भीमा नायकेरे वो तो लार लार जारी। कासो दिसारो छू रालो तांडे वाळे ना रे बोलो मारे भीमारे वाया ना चालो, चालो रे चालो। चालो, चालो रे चालो। वाह भाई वाह, वाह। मारे भीमारो वाया लगा लो नीरा। याना तांडे माई रे बाई रे बोली। याना भारी भारी रे वो तो कपडा पेररी। जीवे ऊपर सणगार घालरी। भीमारे लार लार वो तो चली जारी। कासो दिसारो छू रालो तांडे वाळे। आहा हा। हमारे। हो, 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 प्यारे भाइयो, हा। अशी बाई पोरी, वाह, वाह। जीवेरे उपरिया सणगार, हा। लता कपडा, अरे वाह। लोवडी, हा। अन झुरलो चलो जारो छ, झुरलो चलो। जारो छ। अन सगुणा आशीर्वाद देरी छ, सगुणा आशीर्वाद। देरी छ। वो वेळारे उपरिया प्यारे भाइयो अतरातीच नव्हे तो। हा। वाया ना देखा जारो। भीमा नायक नेतृत्व बणारो। हातेरे माई माटी कटियारी लेरो। यांग यांग ढालिया टपडा वजारो। अन सुंदर देख कसो भराड जारो। जाये कारण करलो तांडे वाळे नर बोलो मारे भीमारे वाया ना चालो, चालो रे चालो। ओ चित्तूरगडे ना चालो, चालो रे चालो। आहा हा। मारे भीमारो वाया लगा लो नीरा। हो, हो। अरे भाइयो, अशे प्रकारे ती बाई पोरी भीमा नायक वायान जारो छ, अन झुरलोच दिसारो छ, झुरलोच। दिसारो छ। शिट्टू राजू चव्हाण, राहणार महोदरी तांडा, तालुका मंठा, जिल्हा जालना, ओरे सामती प्यारे भाइयो, 501 रुपयार सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वो टेमेरे उपरिया, हा, हा। भीमा नायकेर हातेम कटियारी छ। अरे वा, वा। अन लार लार बाई पोरी गीत बोलरी छ, गीत। बोलरी छ। कसो गीत बोली वो? कसो बोली? कसो गीत बोली प्यारे भाइयो? हा, हा। अशे प्रकारे ती। अरे वा। तू कुणाची याडी रो बाळा रे। गोविंदा, गोविंदा, तू कुणाची याडी रो बाळा रे। गोविंदा, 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 गोविंदा। ओ बाई पोरी गीत बोलरी छे। हा, कतरा। तू कुणसी याडी रो बाळा रे? ए गोविंद, गोविंद। आबेर बाई मनक्या गीत बोलच काय? आबेर बाई मनक्या बोलेनी रे बापू, आबेर बाई मनक्या तो गीत अलगच छे महाराज। म बोलूनी, बोलस तो तू बोल भा। हा, कोनी? समधी हेट मत बेस मरजार पोता, बेस, समधी हेट मत बेस मरजार पोता। ये छोरान को भाई, ये मारगी छेनी। हा, मन केदनी वो बोलरेच करन बोलरो छू म। करतानी वरी वात खर छ। हा। अबेर जमानेर माई येन गीत बोली चाये। अरे वा, वा, वा। अशे प्रकारेती भीमा नायकेरे लार, हा, बाई पोरी सात्विक गीत बोलती जारी छ, सात्विक गीत बोलती जारी छ। अन वराड चित्तूरगडेन पुचगो, वराड चित्तूरगडेन पुचगो। भले केणु जयराम जाधवेन देख लीधो बापू तो वराडेन। वा, वा। अन से लोकुन लेतानी चलो आरो छ वराडेन लेन। ए, बोल, बोल। वोत आतानी भेट लीधो तारा। वोत आतानी भेट लीधो तारा। जयराम जाधव आयो चालन रामजी नायकेर छोरान उतो घरेम ले जान। वा, वा, वा। बडे आनंदेती बापू दिनो बसारन। ए, बोल, बोल। पारामेरी रामा रामे गाले तारा। पारामेरी रामा रामे गाले तारा। घरेम ले जातानी बसार दिने। बसारो, बसारो। भीमा नायक वेतडू पण आंगणेम चलो गो। अरे वा, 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 वा। आंगणेम जायरे बाद। हा, हा। बडे प्रेमेती प्यारे भाइयो। वा। रपिया मना नाके। हा। रपिया मनायरे बाद। अरे वा। राम रामी घाल लिदे। हा। मस्त बेजगे छ। हा। अन आपणे जमानेर माई, पेनार काळेर माई आज बी छ। अरे वा। सांज वेळा छोरी। अरे वा, गीत मीत बोलन लाव। घुस जावच। हा। जना वोन ढूंढन लावच, ढूंढन। लावच। एक ढालियान लच। हा। छोरी जर घुसगी, वा रे वा। धर्मणी छोरी जो घुसगी ती। हा। हा, वोन प्यारे भाइयो, हा, बाई पोरी जातानी ढूंढन लारी छ, गीत बोलन ढूंढन लारी छ। धर्मणी हातेम लेलदी, हातेमा। लेलदी। अन हातेम लेलेतानी आसो गीत बोली वोत वो। कसो? आसो गीत बोली। हा। भूषण जी मारी लपगो, लपगो, याद भूषण। भूषण जी मारी लपगो, लपगो, याद भूषण जी मारी लपगो, लपगो, याद भूषण। अशे प्रकारेती प्यारे भाइयो, भूषण झिमरीन, ओ धर्मणीन, बडे मोसरेती लाताणी, बडे मोसरेती लाताणी, प्यारे भाइयो, अन आंगणेम बसार दिने, आंगणेम बसार। पेनार जमानेर धार्मिक गीत। हा, धार्मिक गीत बोले, बाई मनक्या गीत बोले तो सारी टांडेवाळ रोव। हा, पछ वेतडून नरवेलीन हुब कर दिने भीमा नायकेन धर्मणीन। अरे वा, आंग तो 2-2 मिना, 3-3 मिना आंग आते देखच वेतडू। हा, अन वो धर्मणीन भीमा नायकेन चावळ वाररे छ, चावळ। वाररे छ। पण बाई मनक्यावत गीत कसो बोली? कसो? आरे मांडू मामा, नवरदेव उतरे, आरे मांडू मामा। नवरदेव उतरे। आरे मांडू मामा, नवरदेव उतरे, आरे मांडू मामा, नवरदेव उतरे। बोन जोडीती चावळ भरो, नवरदेव उतरे, जोडीती चावळ भरो, नवरदेव उतरे। अशे प्रकारेती। देखो रीती रिवाज। देखो बापू। म ये जे बाई मनक्यार गीत बोलरो छू। ई बाई मनक्यार गीत कशे करता बोलरो छू की ये बाई मनक्यान ये गीत कळी चाये। हा, ये गीत बोली चाये, अब वाया हुयो तो। हा, कतरा आनंद छ, हरे मांडवामा नवरदेव उतरे। हा, हरे मांडवामा नवरदेव उतरे, उतरे रे बापू, उतरे, उतरे। ओन जोडीती चावळ वारो। हा, नवरदेव उतरे। अशे पद्धतीती म कूछू या, अशे गीत बोलते चा, भीमा नायकेन धर्मणी मातान, अक्षिता अशे प्रकारेती चावळ वार दिने। हा, वारे महाराज, वारे। अन परबाती वायारो टाइम, वायारो। टाइम। अन पामणा आये रे। वायान ओदा पामणा आया। याना पारे लागरे। आलो का ओदा पारे लागरे। शाबास। याना लोक यावतुआ। आवायारी तयारी अराए हो। वाह रे मेरे भाई, शाबास। वाह। अबो पवारा वाले, आले भीमा बा। हो, हो, हो। वेळारे उपया परे भाईयो। से लोक आवगे। आवगे, आवगे। अन वो भीमा नायकेर धर्मणी मातार वायान कुण लाव? हा, कुण लाव बापू? आदि माया शक्ती हजर गुप्त रूपेती। अरे वा, ब्रह्मा विष्णु हजर छ। हा, देवलोक रचना वत कुण लाव? गणपती हजर छ। वा, वा, वा। ओर वायार वर्णन करणो मार सरीके एक सामान्य मनक्याती वेनी, मानव सरीकेती। वेनी। अन पछ प्यारे भाईयो, वो वेळारे उपरी अक्षिदा फेके, अक्षिदा। फेके। अक्षिदा फेकेरे बादेरे माई, अन वोरे गळेरे माई जको फुलेर हार घालरे छ, फुलेर हार। घालरे छ। फुलेर हार घालेरे बाद फेरा फरे, फेरा। फरे। फेरा फरे। पेनार काळेरे माई बाई मनक्या ढावलो कर। हा, कर महाराज, कर। याडी धर्मणी ढावलो किदी। हा, किदी जना। आंग भीमा नायक। हा, लार धर्मणी याडी। धर्मणी हातेम हात। अरे वा। जसो राम सीतार। वा, वा, वा। वायाज वेरो, वायाज। वेरो। अन धर्मणी माता लारती ढावलो करन रोरी छ, ढावलो करन। रोरी छ। आ याडी। देखे बापू देखे लाखो रपिया रो जीवड़ा लाजू मोरे याडी। देखो, अशे प्रकारेती प्यारे भाईयो, धर्मणी माता ढावलो कररी छ। पुनर्शव जे कोणा ढावलो किदी धर्मणी माता। हा, कसो किदी महाराज? याडी। देखे बापू देखे लाखो रपिया रो जीवड़ा लाजू मोरे याडिया। धर्मणी माता तो रोईच, घरेर लोक तो रोय, पण चालतू चालतू वाटेन जावा जको लोक सुद्धा ए पेनार ढावलान देखन रोव, ढावलान देखन। जयराम जाधव बाजूर माईती रोरो छ, जयराम जाधव बाजूर माईती। रोरो छ। अन ओर टांगडी जारी छ, टांगडी। जारी छ। आज टांगड़ी चली जारी प्यारे भाइयो। अरे वा। अन धर्मणी मातार अन भीमा नायकेर, भीमा नायकेर। अन वो वेळारे उपरिया टांगड़ी निकळी अन रामजी नायकेरे घर चली आरी छ, रामजी नायकेरे घर चली आरी छ। भीमा धर्मीरी जारी टांगड़ी रे, देखे लागी जगदंबा याडी। भीमा धर्मीरी जारी टांगड़ी रे, देखे लागी जगदंबा याडी। भीमा धर्मीरी जारी टांगड़ी रे, देखे लागी जगदंबा याडी। हो, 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 भीमा धर्मीरी टांगड़ी निकळी चित्तूरगडेती अन रामजी नायकेर घर आवगी, रामजी नायकेर घर आवगी। तो येरे आंग लगेच कॅसेट सुरुवात कररो छु प्यारे भाइयो, ओरिजिनल कॅसेट लो, अन मार जेन पत्तो लाया चाव जको पत्तो लखलो प्यारे भाइयो। फोन नंबर सेन मालम छ, बुझे कोणा लखलो, 9423725819। इंग्लिशेर माई केदो जु कर्नाटक ओवडी पर, असे प्रकारेती गुजरात पर देखे तो कर्नाटकेर माई मराठी कळेनी करतानी 9423725819। अन मार दुसरो नंबर छ प्यारे भाइयो, असे प्रकारेती 9970513795। अन वजेक नंबर छ प्यारे भाइयो मारो, वजेक नंबर छ 8275509819। अन जेन गरज विये जकोच मनक्या फोन करो, हात जोडन विनंती छ रे भाई, तमारे सेवारे करता छा। अन ओरिजिनल कॅसेट जर खरेदी जर करते वी तो पुनर्श येरे आंग कॅसेट बणायू। अतरा केताणी ये ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, आसो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय ईश्वर सिंह। धन्यवाद, धन्यवाद।